षड्विंशाध्याय श्रीभगवानुवाच कहन्ति प्रभु दामोदर शृणोद्धवरससार काञ्चन माळिजे सुन्दरी पुणी से दैत्यकु पचारि शृण राजन सक्राजिता कहिली आदि जन्म कथा तू अबा कलु केउ पाप होइलु एपरि विरूप पिंगल कटकी तो घर विकट मुख भयंकर नयनु तंबा चक्र प्राय पर्वत समान तो काय श्रवण दिशे गिरि गुंफा नासिका मोटा एते किंपा दशन मान अति बड़ रकत वर्ण दाढ़ी थोड़ अति विरूप भयंकर किंपा जे होइलु असुर एक कथा फेड़ी कह मोते जेबे मो जीवई परते शुणी बोलई महाबली कहिबा शुण आरे बाली जे बड़ पाप पूर्वे कली ते मन्ते असुर होइली ताहाकु एक मने शुण पूर्वे मो जाति रे ब्राह्मण उत्तम विप्र कुले जात वेद शास्त्र रे सुपंडित करई उत्तम विचार काशी क्षेत्र रे मोर घर पापी राजांक तहि मुहि बहुत दान घेनु थाई शूद्रक दुष्ट दान देले मुमूढ़ घेनईता भले पापकु न थाई विचार धन अर्जने श्रद्धा मोर चंडाल जेबे दान देई ताहा मु लोभेण घेनई जे काशी क्षेत्रर महिमा आउ कथाए शुण बामा से अबा करे अल्प धन से हुहु अई मेरु सम एहा मु जाणु जाणु भले दान मागंती सबुठारे किछि हि न करई धर्म बियर्थे बंचई मु दिन केते हे काले वृद्ध हेली काशी क्षेत्र रे मुहि मली से पाप पुण्य परमादे नरककु गली मुहि हादे जम बोइला मोते चाही ए मूढ़ पुण्य करी नाही अवश्य नरके पड़ंता अनेक दंड ही पांता केवल काशी क्षेत्रे थिला से पुण्य क्षेत्रे प्राण गला एणु एहाकु नाही दंड समये पाऊ पक्षी पिंड ए मंत बोली आज्ञा देला सागुणा रूपे जात कला मंचे मु गृध रूप होई बंचिली नाना मांस खाई काले होइली प्राणनाश मोहि जे गली जम पास जोनि जनम परिजन्ते शार्दूल जन्म कले मोते व्याघ्र होइण बने थाई जे मुखे पड़ई भक्षई ए मन्ते तिनी जन्म जाए शार्दूल कला जंतुराए तथापि न गला जे
ପାପ ପୁଣି କଲା ମୋତେ ସର୍ପ ପନ୍ନଗ ବର୍ତ୍ତଇ ଯେ ମନ୍ତେ ତାହା ତ ଜାଣିଛ ସମସ୍ତେ ସର୍ପ ହୋଇଲି ବେନି ଜନ୍ମ ଭୁଞ୍ଜିଲି ଅରଜିଲା କର୍ମ ଏ ମନ୍ତେ 7 ଜନ୍ମ ଗଲା ପୁଣି ବରାହ ମୋତେ କଲା ଯହୁଁ ସେ ଘୁଷୁରି ହୋଇଲି ସମୟେ ନର୍କ ଭୋଗ କଲି କାଳେ ସେ ପୁଣି ଦେହ ହୁଡ଼ି ଯମକୁ ଭେଟିଲି ବାହୁଡ଼ି ଦେଖି ବୋଇଲେ ରବି ଶିଷ୍ୟ ଆହୁରି ଅଛି ତୋର ଦୋଷ ଏ ଜନ୍ମେ ନାହିଁ ପ୍ରତିକାର 10 ଜନ୍ମରେ ହେବୁ ପାର ଏ ମନ୍ତ ବୋଲି ଯେତେ ବାଣୀ ଉଲ୍ଲୁକ ପକ୍ଷୀ କଲା ପୁଣି ସେ ଜନ୍ମେ ପେଚା ଦେହ ବହି ବୃକ୍ଷ କୋଟରେ ଲୁଚି ଥାଇ ଦିବସେ ନ ପାରଇ ଚରି କାଳକୁ ଥାଏ ପ୍ରାଣେ ଡରି ବଞ୍ଚଇ ସନ୍ତ ପନ୍ତ ହୋଇ କାଳେକ ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଯାଇ ଭେଟିଲି ଜନ୍ତୁରାଏ ତଥାପି ନ କଲା ସଦୟେ ନିର୍ଦୟ ନିରପେକ୍ଷ ରାଢ ଉକ୍ରୋଧ ନ କରଇ ମୂଢ ସେ ମୋତେ ଚାହିଁଣ ବୋଇଲା ଏ ନବ ଜନ୍ମ ତୋର ଗଲା ଯେବେ ତୁ ହୋଇବୁ ଅସୁର ଖଣ୍ଡିବ ଜନ୍ମ ଦୋଷ ତୋର ଏ ମନ୍ତ ବୋଲି ମୋତେ ନେଲା ଦୈତ୍ୟ ମନ୍ଦିରେ ଜାତ କଲା ବ୍ରହ୍ମ ରାକ୍ଷସ ଦେହ ଧରି ଭ୍ରମୁ ଅଛଇ ପଥେ ହେରି ଏ ମୂଢ଼ ପୁଣି ପାପ କଲି ଅନେକ ମନୁଷ୍ୟ ଖାଇଲି 3 ଯୋଜନ ପରିଜନ୍ତେ ନାହାନ୍ତି ଜୀବ ଜନ୍ତୁ ଏଥେ ସବୁ ଖାଇ ବଳେ ଧରି ଗୋଟିଏ ନଗଲେ ବୁରି 50 ସହସ୍ର ବରଷ ଏଥେ ମୁଁ ହୋଇଲି ରାକ୍ଷସ ଏବେ ମୁଁ ଭାଳୁ ଥାଇ ମନେ ନିସ୍ତାର ପାଇବି ସନେ ସେ କାଳେ ନ ଅର୍ଜିଲି ଧର୍ମ ଏ କାଳେ ଶାସ୍ତି ଦେଲା ଯମ ବେଦ ଶାସ୍ତ୍ରରେ ବିପ୍ର ହୋଇ ମଞ୍ଚରେ ଥିଲି ଦେହ ବହି ପଶୁ ଯୋନିରେ ଜନ୍ମ ହେଲି ଅଜ୍ଞାନେ ଦିନ କାଳ ନେଲି ଏ ଜନ୍ମେ ହୋଇଲି ମୁଁ ଦୈତ୍ୟ କେ ମନ୍ତେ ହୋଇବି ମୁଁ କତ ଏ ମନ୍ତେ ବିଚାରି ମୁଁ ଚିତ୍ତେ ବିକଳେ ହେଉଥାଇ ନିତେ ଏ ମନ୍ତେ କ୍ରୋଧ ହୁତାସନ ଶରୀର ହୁଅଇ ଦହନ ପାତକ ମୋର ଦୂର ଗଲା ତୋର ଦର୍ଶନ ଶୁଦ୍ଧ ହେଲା ଯୋଗ ପୋଇଲି ତୋତେ ଭେଟ ଆଜ ତ ଗଲା ମୋର କଷ୍ଟ ତୁ ଏବେ ସ୍ତ୍ରୀ କନ୍ୟା ପ୍ରାଣୀ ସତୀ ସାଧବୀ ଶିରୋମଣି ମୁଛାର ବଡ଼ ହି ପାତକୀ କୃତାର୍ଥ ହେଲି ତୋତେ ଦେଖି ପାପୀ ଦୁର୍ଜନ ଯେ ଅଟଇ ସେ ଯେବେ ସାଧୁଙ୍କୁ ଭେଟଇ ସାଧୁ ସଙ୍ଗମେ ଜ୍ଞାନ ହୋଏ ଉତ୍ତମ ଗତି ସେ ପାଏ ମୁଁ ମହାପାପୀ ହୋଇଥିଲି ତୁମ୍ଭ ପ୍ରସନ୍ନେ ନିସ୍ତରିଲି ତୁ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ପୁଣ୍ୟ ଦେହି ଅନେକ ପୁଣ୍ୟ ଅଛୁ ପାଇ ଭୂମାତ ପ୍ରସନ୍ନ ତୁ ହୁଅ ତୁ ମୋତେ କିଛି ଧର୍ମ ଦିଅ ଯମ ଦଣ୍ଡରୁ ଅପ୍ରମାଦେ ତରିବି ତୁମ୍ଭର ପ୍ରସାଦେ ବଡ଼ ଲୋକମାନଙ୍କ ଶିରି ସମସ୍ତେ ଭୋଗ ତାହା କରି କୃପଣ ଜନଙ୍କ ପଦାର୍ଥ ସେ ଛାର ଅଟଇବି ଅର୍ଥ ଯେ ମନ୍ତ କ୍ଷୀର ସଙ୍ଗେ ନୀର ହଂସ ଯେ କରଇ ଆହାର ବକ ବାୟସ ପକ୍ଷୀହୀନ ସେ କିବା ନ କରି
मुहि असुर हीन जाति तू मोर फेड ए दुर्गति नोहिले अन्ये पार नाही करुणा कर चांद मुहि एमंत स्तुति वाक्य शुणी पादे नमयी पुणी पुणी दैत्यर विनय वचने दया बसिला बाळी मने प्रसन्न होई अपसरी बोइला हुआ कष्टु पारी मोर धर्मरु अधे देवी घोर कषणु निस्तारिबी एमंत बोली चांद मुहि बोलई चंद्र सूर्य चाहि भोर भी चंद्र तुम्हे सुण ए मोर वचन प्रमाण असुर मुख चाहिबा बोलई सुण महात्मा बहुत मकर स्नान करिण अर्जी अछि धर्म तहु मासक पुण्य देवी तोते मो निस्तार करिबी संतोष होई शुद्ध चित्ते मासक धर्म देवी तोते दुख देखिण कली दया निष्पाप हेउ तोर काया एमंत बोलिण सुंदरी ओदा बसन करे धरी चिपुड़ी देला तार हस्ते दैत्य सिंचिला निज माथे स्वर्गरु अइला विमान राक्षस बसिला तक्षण मनरे हरस होइला कायाकु परवेश कला बोलई शुणन्तु गोमाये दुरित गला मोर क्षये तुम्भ प्रसादे हेली पार सुखे बसिबी स्वर्गपुर आउ कथाए मोते कह धर्म विचारी शिक्षा दिय पुण्य करिबी केउ परी भोमात कह तू विस्तारी कन्या बोइला शुण बाबू परकु हिंसा न करिबु सत्य कहिबु प्रतिदिन छाड़िबु कूट बुद्धिमान ईश्वर देवतांकु नित्य सेवा करिबु दृढ़ चित्ते साधुंकु देखिले नयने पूजिबु देवता समाने एही जे अनित्य संसार सर्वदा न थाए शरीर देह बोलिण कला जाहा शुण कहिबा तोते ताहा रकत मांस अस्थि चर्म नख दसन केसरोम पिलोहि अंत पित्त नाड़ी जंदी रोम रज्जु भीड़ी आबर मूल मल 64 रोग कला ठूल जीव आत्मा को एथे थोई 25 प्रकृति मिसाई पुणी पाइछि पंचमन त्रिगुणे करिबी बंधन एमंत भावे एहु देह लागि छई माया मोह ए जीव चिर तनु हई पानी फोट
सबु अटई अकारण सुजने जने हाचिंती विषय द्वंद्वे न पड़ंती तू एबे मोर बोल कर रजता मस परिहर एमंत पारु जेबे करी अंते लभिबु नर हरि एमंत शुणी से राक्षस मनरे होइला हरस कांचन माळिकी से चाही प्रणाम करिण बोलई भूमात स्वर्ग को जाउछि आज्ञा दियंतु कमलाक्षी सुंदरी देला क आदेश जाई स्वर्गरे सुखे बस एमंत बोली अपसरी गला से कैलास गिरी दानव मुकत होइला विमाने बसी स्वर्गे गला गंधर्व यक्ष विद्याधारी विविध मते नृत्य करी सकल अपसरी मिली आनंदे देले हुळहुळी अमर पुरे परवेश रथरु ओह्लाइ राक्षस ब्रह्मा बासवंकु देखिला दूररु नमस्कार कला बसिला देव सभा मध्ये बेढिण अछंती विबुधे कहंती प्रभु चक्रधर उद्धव मने हेतु कर माघ स्नान फल जेते बचने कहिबा केते कांचन माळी अपसरी थिला से बेश्या तनु धरी माघ स्नान कला मात्रे कलुष न रहिला गात्रे आपणे तरिला तरुणी परकु तारिला कपुणी ए माघ महातम ग्रंथ पद्म पुराणरु संभूत एहा जे पढ़न्ति शुणन्ति सकल पापरु तरन्ति अनेक धर्म ताकु अछि भणी नृसिंह दास बसी कहई द्विज कृष्ण दास सहे सैन्द्रित पदरे शेष इति श्री माघ महात्म्ये महापुराणे श्रीकृष्ण उद्धव संवादे कांचनमाळी अपसरि ब्रह्मराक्षस निस्तारणे नाम षड्विंशोऽध्यायः।